तो राम राम हैंग भाई सेणों ने। हवे सा। आज आपे कोई एक बात डिठावां। हवे सा। तो मेरे हाथे होंकारा दे मूलाराम मूंड। हवे सा। हैंग भाई सेणों ने RRM Marwari जुगाड़ यूट्यूब चैनल री तरफ हूँ घणा न घणा राम राम है। हवे सा। तो ई भारत भूमि रे मां कई प्रेमी जोड़ा होया है। हवे सा, भले होया। जेठवा उजळी। हवे सा। अबल खीमजी। हवे सा। सोरठ बिंजा। हवे सा। और ढोला मारू। मारू। तो बांगे मां एक है ढोला मारू। हवे सा। तो बीने कई ढोला मारवाणी के। हवे। तो बींगी बातड़ी है पुराने जमाने री। हवे सा। तो थे हैंग मन लगा हुणियो। और हवे सा। तो के भात भली दिन पाधरा अर पेंडे पाका बोर। बोर। घर मिंडळ घोड़ा जणे जना पछे लाडू मारे छोर। छोर, छोर। भात में होकारो, फौज में नगारो, कोई नर होवे न कोई नर जागे। जागे है। होवतों री पागड़ियों मोसे रे पागे, न पछे जागता वे जका लेन परा भागे है। तो एड़ी बात है। हवे सा। के नरवर कोट रे माथे नल राव रो राजा चौहान जात रो राज करतो। करतो हो। धर्म प्रेमी और बहुत ही बढ़िया न्यायप्रिय राजा हो। राजा हो। हैंग बातों रो ठाठ हो। बिल्कुल। काच रा किवाड़िया लागोड़ा जका एकदम पवन हूँ भसीड़ा खाता भी। खाता हा। 548 गांव माथे एकलो ही राज करतो। करतो हो। अन बींगे कोई बात री कमी पेशी ही कोई नी। नी। तो अठीने केड़ो विचार होयो के हावण महीने री तीज आई। हवे। तो सहेलड़ियां बीजी है, गांव गांव री भेळी हुई है, एन बागों में हिंडा हिंडण ने जाए। जे है। तो राजा ऊपर झरोखे में बैठो और हिंडा हिंडण ने जाए तो बांग में एक ब्राह्मण री बेटी भेळी, ब्राह्मण री छोरी। छोरी। तो राजा ने भी ऊपर बैठे बैठे भी ब्राह्मण री छोरी माथे नजर पड़ी, आपरी मीट पड़ी। पड़ी, झांकियो कुण है? नजर पड़ी तो राजा पूछ्यो के भाई आ किंगी बेटी है, किंगी पोती है, कठे परणावड़ी है, ना छोरी कुण है? कुण है? तो ब्राह्मण कह्यो के आ भाई फलाणे ब्राह्मण री बेटी है और फलाणे री पोती है, इंगो ब्याव बीजो जे करणो है के। करणो है, इंगो मेलणी है। इंगे बाप रो नाम सहजाराम है। हवे सा। और ब्राह्मण जात री है, ब्यावड़ो जे करणो है। तो राजा बीने देख ने एकदम मोहित हो गयो। हवे। कह्यो के भाई इंगो ब्याव करणो तो बामण हाथे नी करणो, मेरे हाथे करणो है। करणो है। इने तो हूँ परणीजूं। परणीजूं। तो बामण बापड़ा थाकल, बामण जात रा डरे। डरे भूंडा घणा। राजा धके हम जे कोने। जे कठे। जना कह्यो, हमें राजा खुद राज रो धणी है, जको कह दे बे बामण जाई कठे। जाणा हारा कोनी। जना कह्यो के खेत रुखाळी बाड़ करे और बाड़ खेत ने खाए। खाए। राजा डंडे रेवत ने पछे कठे पुकारण जाए। जाए। खेत डोली रुखाळी हारू बाड़ करां। हवे। भाई बाड़ खेत ने खान ढूक जिए तो खेत रो धणी कुण पछे? कोनी को धणी। तो ब्राह्मण देख्यो के हमें नाटों भागों तो छूटों कोई नी। छूटों कोई नी। जां तो जां कठे। जां कठे। तो दो चार ब्राह्मणों रा घर भेळा होया, होय परो राजा साहब ने फेरो दिखाड़ दियो। दिखाड़ दिए, बना दिए। बी छोरी रो ब्याव राजा हाथे कर दियो। कर दियो। तो बा छोरी ब्राह्मण जात री और राजा छत्री वंश हो। छत्री वंश। राजपूत हो। राजपूत हो। तो ब्राह्मण ने हाथे ब्याव करने रे कारण राजा रे पूरे शरीर में रगत पीसी कोढ़ हो गई एकदम। एकदम हाकरी। कोढ़ियो हो गयो। कोढ़ियो हो गयो। हमें मिनख कह रे किंगा लेणा, किंगा देणा, एक राजा हो, एन बड़ो ब्राह्मणी रे हाथ में ब्याव करने रे कारण कोढ़ियो हो गयो। कोढ़ियो हो गयो बड़ो। तो हमें राज रे कोढ़िये रे के लेण देण, काढो बारे मास हो देते हुए। बस, हटाओ इन। तो हमें राजा रे एक सेठी झोंपड़ी ठाय दी है। हाँ। मां एक पाणी री मटकी भर मेल दी, एन आतण हार खाणो पुगाय दे, एन राजा बठे कोढ़ियो उड़ो न बैठो। बैठो, कोदर बड़ू झोपड़ की दुरुड़ी में। दुरुड़की में। हवे, भलो ही बैठो है। तो हमें बिण राजा कह्यो रे मोटी मरो कोढ़ हुगी हा निकले। हवे। एन बामणों ने किया भेळा। भेळा जरूर। तो बामणों ने भेळा करन कह्यो, हाँ, के मेरे ई कोढ़ रो इलाज थे बताओ, थारे घरे वां लाई लागुड़ी है। हवे। तो ईंगो इलाज भी थे ही बताओ। थे ही बताओ। तो हमें बामणे बापड़े जग्या जग्या वेद पुराण पढ़िया, टीपणा जोया, बीजा किया, पण हमें कोढ़ रो इलाज बींग में मिल्यो कोई नी। नी। हमें बामण कहे रे, म्हे करां के हमें बेटो, के हमें कोढ़ रो इलाज तो म्हारे कन है नी, राजा हाकड़ा बुलाया पासा ने जवाब के दे। के दे, हाँ। तो बामणा रे बांगे मोई एक ब्राह्मणी जकी कोकला शास्त्र पढ़ूड़ी। पढ़ूड़ी, हाँ बापू। बिण कयो, यूं डरियो हूँ के हुए? डरियो हूँ काई नी हुए हमें। बामण कहन छूटे, बळद बहन छूटे। बहन छूटे। कहीं न कहीं इलाज ठावां। ठावां। एड़ी कोई जंप जलाओ राजा ने, जको तो ना तो को बा हुए, एन को राजा हूँ जाईजे, एन जे गयो तो बटे नी पासो आईजे। एड़ी जंप जला दे तो ओ मर जी, नोमणी गिरे छूट जी। छूट जी। इनको पीछो कट जी। तो बिण ब्राह्मणी कयो कोकला शास्त्र पढ़ूड़की के राजा ने यूं को के अठे हूँ तू मानसरोवर जा। जा। एन मानसरोवर माथे हंस रहे, जो वो हंस ने मारणो, मारन हंस रे खून हूँ हिनोन करे, हाँ। तो तेरी आ कोढ़ है जकी झड़ जे। तो भाई मानसरोवर आगो घणो है, हात समुद्र आडा पड़िया है। बे तो राजा रे तो बाप दादा खपे तो ही जाईजे कोई नी। नी। हुआ भाई राजा ने बांये जान कयो ब्राह्मणे के राजा साहब यूं करो, थे मानसरोवर जो, जो। बटे जान हंस मारो और हंस रे खून हूँ हिनोन करो तो थारी कोढ़ झड़ जिए है। झड़ जिए। अबे। हुआ तो कयो भाई मरो बींकर तो मानसरोवर गियोड़ा ही बता। बता। तो राजा आपरा हाली मुस्तिया जको ने बुलाया। बुलाया। बुलाया ना आपरो सीज सामान जको बांधियो माथे। हवे। बांधन रवाने हो गया है। हो गया है। हुआ तो राजा बटे हूँ आपरो सामान बीजो ले रवाने होया। हवे। तो बुआ जे बहते बहते माथे दिन रो बदोण हुयो है। हवे, रात और धके रोई आई हागड़ी सपन बावनी। हवे, कोई घर देखने नी। घर नी देखने, मां भड़ा भड़ बाजे शेर, सीतरा, हाथी बीजा हैंग गूंजे। गूंजे पड़िया, जजगारो कराए भाई। हवे। तो हमें राजा देखियो, उने एक उत्तर दिशा ने एक हाथी रो कोन होए थी, एक बादली निकली। हवे सा। हाथी रो कोन होए थी, निकल परी, थोड़ी जेजू मोटी झाल होए जेती हुई। हुई। और जंगल में मेह हरू हो गयो। हो गयो, हाँ। आंधियां बावळां ने मेह आई, हबीड़ उठे बस। हबीड़ उठे बस। हमें राजा विचार कियो, मेह अंधारी रात है, नेड़ी कोई बस्ती कोनी। बस्ती कोनी। और अठे सीतरा ने हाळ ने बीजा ने कूके है। हवे। एन इंगे मो तो देह कंचन हुए जड़ी की हुए जे है तो ठोक गया तो देह रा दूधिया हो जी। दूधिया हो जी ही। ए आज ठोक जी जगह में खामी कोनी। कोई नी कहे। तो हमें बठे जान एक राजा बड़ले रे हेठे घोड़े ने बांधियो है। हवे। बांधन हेरातियो देन हो गयो। हो गयो। तो बी बड़ले रे माथे एक एड़ो जानवर ब्यावड़ो। हवे। जको धके हात वार ब्यायो। हवे। हात वारी एक काळो नाग हिलूड़ो आवे जको रोज रा बेबिसिया ठोक जे है। तो हमें आठवीं वार ब्यान बो तो गयो पर आपरे सुगे पाणी ने राजा बठे जान हो गयो है। हो गयो। हमें तो आधी रा डंकर बाजे वो नाग आवे। आवे, गड़ी जे पड़्यो आवतो। आवते फुंफाड़ मारियो बठे आन पेड़ कने। जोरू कियो फुंफाड़। कियो न राजा देखियो रे ओ दुष्टी कठे आयो। आयो। राजा ने ठा नी मां जानवर ब्यावड़ो यो। ब्यावड़ो। हवे सा। राजा देखियो क्यों तो घोड़े ने खाई, क्यों मने खाई। खाई। तो इंगो तो खात्मो ही करो। करो। तो राजा आपरे कने तलवार ही जगह निकाली। निकाल परी। निकाल परी ठोकी जको ढोल रा दो पड़। बीने तो मिल गया। बीने मिल गया। हवे सा, भलो ही मिलियो। बीने मिलिया तो बे बच्चा एकदम खुश होया के भाई आज तो बसिया। बसिया। थोड़ी जेज हुई न वो जानवर आयो। आयो। आए परो न बच्चों ने खाणो दियो। खाणो दियो। खाणो दियो तो बच्चे खाधो कोई। खाधो कोई। हवे सा। बे कहे के थे हूँ धके हात वार भाई ब्यायो, हात वार थे मिलिया कोनी। हाँ। एन आठवीं वार थे मिलिया तो खो क्यों कोनी, बूटा क्यों फुरिया? क्यों फुरिया? तो बे कहे के म्हारी जिंदगी बचावणी हो, म्हे तो हम कई को मिलां नी। मिलां। पण म्हारी जिंदगी बचावणी हो, ई बड़ले रे नीचे हूतो है गए। हूतो है वो आदमी। वो आदमी हूतो है भूखो। हवे। और अगर जे बीने थे भोजन करावो, करावो तो। एन बिंगो काम सिद्ध हुए तो म्हे ही जीमां, नी म्हारे जिंदगी बिण दीवी गए। बिण दीवी। तो वो जानवर उतरन आयो नीसो राजा साहब कने। हवे सा। पूछ्यो, भाई, थू कुण है गए? हाँ। तो बिण कह्यो के हूँ नरवर कोट रो राजा हूँ। हवे सा। नल राजा मेरो नाव है। हवे सा। मेरे होगी शरीर में कोढ़। हवे। जको मानसरोवर जूं भाई हूँ तो कहे। हवे सा। अरे भला आदमी, मानसरोवर अठे आगो घणो पड़ियो, हा समुद्र आडा पड़िया है। पड़िया है, फूके। वैसे कई जंगल है। हाँ। बटे तेरी तो हात पीढ़ी खपे तो जाई जको थने आ जंप जलाई कण हेड़ी के। हाँ सा। तो के मने तो बामणे कह्यो, मेरे कोढ़ होगी यो न हूँ जूं बटे गए। हाँ सा। तो हमें तू जे तो मेरे तो बच्चों ने थे बचाया, जको तेरो काम हूँ करूँ। करूँ। हमें तू बता तेरे खाणे दाणे रो के प्रबंध करां? हवे सा। तो बिन राजा कह्यो, भाई मेरे खाणे दाणे रो सामान मेरे कने हेंग है। है, पड़्यो। मेरे कोई बात री कमी है कोनी, मने तो मानसरोवर जाणो है जको तू पुगावतो है तो कर बात। बात। तो के हूँ पुगा देऊँ तने। हवे सा। एन वो जानवर नड़पंखी गयो पासो आपरे बिचियों कने। हवे सा। जान कह्यो के हमें थे जीम लो। हवे। दिन उगी ई राजा रो काम है जको हूँ कर देऊँ। कर देऊँ। इने कर बटे मानसरोवर जाणो बटे पुगाई देऊँ, इंगो काम हो न रही जन पाछो अठे लान छोड़ देऊँ। छोड़ देऊँ। ये तो हूँ कर देऊँ, थे जीमो। हवे सा। तो वह बिचिये आपरे जीम गया है। हवे सा। जीम जूठ ने ऐश आराम कियो। हवे सा। हमें हाकड़ो दिन उग्यो है। हवे। उगते ही बिना नड़पंखेरू आन हाजर होयो। होयो। आन कह्यो, हमें बे मेरे माथे तू के। बे हूँ तने ले जूं बठे, हाँ। समुद्र पार करूँ। हुआ तो भाई वो राजा सड़ियो बीने माथे। माथे। और वो पंखेरू उड़ियो जको बीने ले जाए बठे मानसरोवर छोड़ दियो है। हवे सा। हमें मानसरोवर छोड़ियो, बठे जान राजा देखे। हाँ। तो आगे साधु संत बैठा है, माळा फेरे मोटे मोटे मिणियों री लिवड़ी। मिणियों। एन हंस है जका बो साधु संतों कने जे। हवे सा। और बोंगे कने ज्ञान हुणे। हवे। एन पासा भी मानसरोवर में आवे रा, तो बोने सुगो पाणी है जो हंस रे खाण वास्ते मोती सहीजे, हवे। वे बोने मानसरोवर दे। दे। भला ही दे है। हुआ तो भाई राजा देखियो, इयो तो आमने अठे बख लागे कोई नी। लागे कोई। तो राजा गयो बाजार में। हवे। जान गेरू लायो। हवे। और गेरू लान आप ही भंगवा कपड़ा कर लिया। कर लिया। और भंगवा कपड़ा कर और मोटे मिणियों री ले माळा। हाँ। एन बठे अभी पाळ माथे जान हेठो बह गयो। हेठो बह गयो फेड़ में। हवे। तो बोई हंसे कह्यो, रे हुणी बात के आज एक नुवो साधु आयो है। हवे सा। तो लारले हंसे कह्यो के भाईड़ा बाट्योड़े औखद रो मुंडूड़े सेले रो कहीं ठा पड़े कोई नी। ठा पड़े कोई नी। साधु है, कपटी है, के ठा कुणी है, पहला हावळ विचार करन जाइयो कने। जाइयो। जना एक बूढ़ियो डोकरो हंसो बंग में बो बोलियो, हाँ। के डोपो इण भंगवा लिया है, घर बार छोड़िया है, हाँ। तो आपो मो दगो थोड़ो ही करी। हवे सा। हूँ हालूं धके, थे आवरा लारे। लारे। आपे हालो ई कने ज्ञान होणो। हवे सा। तो हुआ भाई हंस गया इंगे दौड़ा फिरिया। हवे। बैठा, तो बैठो राम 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 करे हो। हवे। तो हंसे देखियो भाई है तो कोई साधु ही है। हवे। तो थोड़ा दौड़ा फिरिया, एकर थोड़ा आगा पासा होया, देखियो पकड़े तो कोई नी। हाँ। क्यों एन कने जान बैठा। हवे। कने जान बैठा तो तकैयो गप देन दोयों रो गळो झाल लियो। हवे, पकड़ ली बापड़ा ने। गळो झालियो न हंस रड़िया, रे भला आदमी, मैं तो तने साधु जोण आया। आया। एन थू मने क्यों पकड़िया है? क्यों पकड़िया? अरे के भाई थे तो साधु जोण आया, पण मेरे हाथ होने शरीर में दिए की हालत उड़ी है? के हम तो दिए तू कोडियो है के। हवे। सरप कोडियो है दिए के। हाँ। तो के आ कोड जकी थोने मारूं, हाँ। मारन पसे के हिनोन करूं जिन मेरे आ कोड मिटी। हाँ। कह्यो तने कण? थने कह्यो कण? तो के मने तो ब्राह्मण कह्यो, ब्राह्मण रे घरूं तो काला तेरे कोड लागी बी सोरी ने परणी जना कहे के ब्राह्मण। ब्राह्मण तेरो पीछो छोड़ायो। छोड़ायो। हमें तू यूं मत कर। हाँ। मैं तने एक दूजो इलाज बताऊं, मैंने तेरी कोड झड़ दी, पण मने छोड़ के। हवे। तो मेरे तो कोड झाड़ण मतलब है, दूजो हंसा कोई बैर थोड़ी है, बैर है कोई। हवे सा। तो बिन कह्यो के राजा इंद्र री बेटी है। हवे। जकी ई मानसरोवर री हगाई किवड़ी, मतलब सनमन किवड़ो है, पण परणावड़ी कोई नी। परणावड़ी कोई नी जी। बा मैं तने परणा दो जको बिणु तू हथलेवो जोड़ी नी। हवे। हथलेवो जोड़ते ही तेरी कोड झड़ जी ही। झड़ जी। एन तेरी काया है जकी एकदम कंसण होवे जड़ी होय जी ही। जी ही। हाँ। हुआ भाई, तो हंसे आपसरी में बैठक की हुई। हवे। कर कराउन गया। हवे। और जान कह्यो के मोमे तो एड़ी आफत पड़ गई है और थू आ बेटी तियाली परणाय दे तो मैं बज्यो नी न मोने मारे। मारे है। हुआ भाई, तो वो ज्यों त्यों ही कर कराउन बीने वो राजा ने फेरो दिखाड़ दियो। दिखाड़ दियो बड़े। और हथलेवो झेलते ही राजा री देह एकदम कंसण होवे जड़ी होगी। कोड झड़ गई है। ओ राजा हंसों ने छोड़ दिया। हवे। और सुप साप राजा इंद्र हूँ बात कर अन राजा ने बा नल राजा ने फेरो दे दे रहो, बा सोरी दे काढ़ी है। काढ़ी। हुआ तो राजा परणीज गयो। हवे। परणीज न बी पाछो हागे ही जानवर ने याद कियो। हवे। तो वो जानवर आयो। आयो। आयो अन दोनों ने आपरे मां साड़िया। साड़ न पासे हागी जगह लान छोड़ दिया है। तो राजा रानी आपरा घोड़ा ले। हवे। और आपरे दे नरवर कोट रवाने हो गया। हो गया। और पासा आपरे जान बठे राजपाट करण ढूक गया। ढूक गया। क्योंकि बा शक्ति ही। हमें लारे मानसरोवर ने ठा पड़ियो के मेरी मांग ही। हवे। एन राजा इंदर आपरी हंसे न भेळे होय परी न परणाय दी दूजे ने। दूजे ने। हमें राजा ने ठा पड़ियो तो मानसरोवर रो जको हंसों ने सोगो देणो बंद कर दियो। कर दियो बस, बिल्कुल। हंस मरे भूख। भूख। जे कटे और बिण सोगो देणो बंद कर दियो। बंद, मोती देणो बंद कर दियो। हवे। तो के ताला ऊपर गुडलो और सरवर दियो और माछ। माछ। मोतीड़ा काठा किया और हमें रेवां किण री आस। आस। सरवर के भाई थे मेरी मांग ही जकी बिण परणा दी, हमें थाने तो भोजन मिल्या करे कोई नी। नी। एन मैं टाळ अठे दूजो सोगो देणियो थाने है कोई। है कोनी, धरती माथे कोई। हाँ। सरवर के, के जावो तो पालूं नहीं ने रेवो तो आ ठोड़। ठोड़। हंसलों ने सरवर घणा, सरवर हंस करोड़। करोड़। तो वो बोलियो के हमें तू सोगो नी दे तो जो मैं तो भाई 8-10 मिनट रा मेहमान हों। मेहमान हों। पासा तेरे आवां करां कोई नी। कोई नी, बस ताड़े जाता रहो। हौ। जीवन जको ही जोग। तो हंस बोलिया के और घणा ही आवसी रे सिड़ी कमेड़ी काग। काग। हंसा फेर नी आवसी रे मानसरोवर पास। पास। हंसा है घड़ी घड़ी पासा अठे आवेला कोई नी। नी। अरे पासा नहीं आवे। हाँ। तो कह के पोंख सवारों पो करों और टालों ही रंग भरत। भरत। उड़ने वाला हंसला उड़ गया और थोड़ी खेल करत। करत। मैं तो हमें उड़ण वाला हाँ। हवे। और अठे रहो कोई नी। नी। और अगर न्याव करावे तो थारी ही मांग। मांग। और राजा इंद्र री बेटी। बेटी। इंद्र ही बीने परणाई। परणाई। कोप करे तो राजा इंद्र माथे कर, मारे माथे क्यों कियो? मारे माथे क्यों कियो? मैं तो जंगल रा जीवड़ा हाँ, पंखी हाँ, तेरे शरणे पड़्या हाँ, तू सोगो दे हाँ, जियो। जियो। तेरे कोप ही करणो हुवे तो असली दुश्मन तो वो है राजा इंद्र। इंद्र। तो सरवर बिन इंद्र माथे कोप कियो। हवे, भला ही करे है। और इंद्र गयो नल राजा रे लारे बठे नरवर कोट। हवे। जान कह्यो, भाई, मैं हूँ तो बिन झगड़ो कर लियो, न हमें तू मेरो बैर भरनो पड़ी। बैर भरनो पड़ी गया। तो बैर कीकर भरी? तो के या तो 12 साल रे बिखे जा। जा। या 12 काळ ले, या 12 पोर रो मेह ले। मेह। तीनों में एक चीज ले। ले। तो हमें राजा विचार कियो के 12 काळ पड़े तो ही हैंग प्रजा मरे। मरे। एन 12 घड़ी रो मेह लो, तो एक घड़ी में ही डुबो दे। डुबो दे। हैंग जनता रह कीकर? रह की। ई कर गलती आपे की हुई है तो हैंग जनता ने दोष क्यों दो? क्यों दो? तो बिको ही मांग लो जको हूँ मेरो काटूं करूँ। करूँ। तो राजा इंद्र कह्यो के भाई, हाँ, राजा नरवर कह्यो के भाई मने 12 साल रो बिको मंजूर है। बिको मंजूर है। तो राजा इंद्र कह्यो के भाई आज री रात थू अठे रह जाई। रह जाई। एन हाकड़ो अठे जगह छोड़ जाई परो। जाई परो। ई गांव में रही मती। किने कह्यो बिने राजा ने? राजा नल ने कह्यो के भाई अठे गांव छोड़ दियो थे। जाओ, छोड़ दी बस, जगह छोड़ दी यार। हाँ। तो हमें वो पाछो गयो, जान कह्यो के हमें तू वो कर दे ने, वो हंसो रो सुगो है जको पाछो हरू कर दे। हरू कर दे। वा तो राजा पाछो गयो। गयो। जाय न बीने हंसो रो सुगो हरू करायो। करायो है। और राजा राजा आपरी रेवण रेपण कराई। हवे। और बटे हूँ हाकला हेंगो ने भेळा कर बुलाए और कह्यो के भाई हूँ तो हमें जाऊँ 12 वर्ष। 12 वर्ष रे देसोटे। हवे। जको पाछो जीवतो रह्यो तो आन मिल लेऊँ, और नहीं रह्यो तो भाई रे हम चेलो मुजरो मानियो। मानियो। हवे सा। तो के 9 गज धरती, 9 गज गढ़ री भींत है रे आडी पथरी ओठ। ओठ। नल राजा बिके भू और निमियो नरवर कोट। कोट। बे कोट जको निमन एकदम राजा ने मुजरो कियो। मुजरो कियो है। हवे सा। राजा कह्यो, भाई जो हूँ जीवतो रह्यो तो 12 साल हूँ पाछो आऊँ, नी तो हमें सेलो मुजरो मानियो। तो हमें राजा रवाने हो गयो है। हवे। ऊँट माथे आपरो सामान बीजो बांध लियो है। हवे सा। और राजा इंद्र री बेटी भिड़ी है। हवे। और धके जावतो बेवतो भाकर रे खुड़के गयो, बींको ऊंट खोळो हो गयो। हवे सा, कोई कांटो भागियो। हाँ। हवे। तो राजा बेतो बेतो पुंगल देश में पूग्यो। हवे सा। तो पुंगल ने कहे जोंगलू प्रदेश। हवे सा। और पुंगलगढ़ बीकानेर में है। हवे सा। जको रामदेव जी वाली बाई परणावड़ी होगणो बो हागे ही पुंगलगढ़। हवे सा। हमें तो बठ पुंगलगढ़ में पूग्यो। हवे। पुंगलगढ़ में जाय, एक घोंची रे घरे जान रात रह्यो। रह्यो है। तो घोंची ने कह्यो कि भाई हूँ तो इयों बिके आवड़ो हूँ। हवे। एन मेरे नौकरी करनी है। करनी है। तो घोंची बीने महीने रा 5 रुपया तनखा तय की। हवे। और कह्यो के मेरे अठे घोणी में बळद छूटे जना जान पाणी पान लावणो, थने तो काम करणो। करणो खाली। बळदिया पावणा। बळदिया पावणा। हवे। हुआ भाई, रह गयो बठे। हवे। रोज जाए बळद पान आवे। तो बठे रह्यो तो एड़ी बात हुई, बो जैन बिन टोणे ही बठे राजा रा घोड़ा पीण आवे बी पुंगल राजा रा। हवे। घोड़ा पीण आवे तो बे बळदिया बेटा ठोकड़ी खड़न हुड़ा मतवाळा पूंछ ऊंचा कर कर कूदे। हवे। जको बने देखे बे बेटा घोड़िया भिड़क जे जको रोज पाणी पिए कोई नी। नी। हाँ। हुआ भाई, एक दिन हुयो, दो दिन हुयो, बी घोड़ा रो हणी कहे रो माटी थू इयों क्यों आवे? हवे। या तो पहला पसे आव माऊ। हवे। मारे रोज घोड़ियों पिए कोनी पाणी। हवे। एन ते उपड़ायो कई। हवे। बण कह्यो भाई, हूँ तो घोंसी रे घरे नौकरी करूँ। हवे। बो बळद छोड़े जना मने लेन आवणो पड़े। एन मेरे हाथ में कई है कोनी, बो ऑर्डर करे ज्यूं आवे। हवे। तो कह्यो के भाई हर इन टाइम मती आई, नी आयो तो हमने कळे वाला। हवे। तो बो दूजोड़े दिन हागे टाइम गयो। गयो। और बी घोड़ां रे हाणी रे और नल राजा रे आपसरी में दांतिया हो गया। दांतिया हो गया, हागीड़ा। हवे। दांतिया होया तो बिन के कियो, घोड़ां वाले हाणी जो राजा वाले तब दो ताजणा लेन ठोक दिया। आई रे। ताजणा ठोक्या तो बो ही राजा हो। हवे। कम बात थोड़ी, बिंगे एडी री सोटी आई। सोटी आई। लाग्यो हड़ाको जो फोर पासे, बो खड़ पूंजणी कोड़सो लीवड़ो कने बळद टोळन आयो। हवे। लेता ठोक्यो बटीड़ माथे रे मा जो बो तो कोम आयो रो। घोड़ो गाली तो मर गयो कदी। वा बे लारे भिड़ा जका नाठा पासा। हवे। जान राजा पुंगल ने कह्यो के गोंगले तेली रे तो एक आदमी है। हवे। जको बेण आमने घोड़ा रे हाणी ने खत्म कर दियो। कर दियो है। तो राजा बुलावो भेजियो। हवे। आपरा हाली मुस्ती ने मेलिया के जाओ भाई, बी गोंगले तेली ने बुलान लाओ। लाओ। और वो भिड़ो आदमी कोण है, बीने लेन आओ। लेन आओ जाए। तो हमें तेली रे बुलावो आयो न बेटे रे धोतियो झाले तो पोतियो पड़े, पोतियो झाले धोतियो पड़े, पेटू मेरी दस्त तो हैंग भिड़ी होगी। भिड़ी होगी। राजा रे टाइम हुक्म आयो, आज मार दे। मार दे। तो बिन कह्यो के भाई, तेली ने कहे, थू डरे क्यों है? हाँ। गुनो कियो तो मैं कियो है। मैं कियो। जवाब हूँ देऊँ, थू क्यों डरे? क्यों डरे? मड़े थके कौन दिए, थोड़ा ही बड़े। थोड़ा ही बड़े। हूँ आते देऊँ। हवे। हमें तेली विचार करे। भलो ही करे है। हमें तो वो ढोली के, हमने तेली के, हवे। के ढोली ढोल बजावे रे लंबी कर कर टेर। टेर। अण खादी में अण पड़्या र गिरे देसा लाई घेर। घेर। हाथे किया कोमड़ा र किणने देई दोष। दोष। काजी थारी पागड़ी रे कोंदे लीनी खोस। खोस। तो हमें गोंगलो तेली दे, न वो राजा दोई, नल राजा जान बटे हाजिर होया। हाजिर होया कोर्ट में। तो राजा पुंगल भी उणिया रे हमें जाकर देखियो कि आदमी तो कोई भले घर रो लागे, राजा है। राजा है। देखते ही बिन विचार कियो। हवे। के तारों के तेज से संदर छिपे नी, सूरज छिपे नी, बादल छायो। छायो। रण मंडियो रजपूत छिपे नी, र दातार छिपे नी, घरे मगत आयो। आयो। संसल नारी रा नैण छिपे नी, प्रीत छिपे नी, पूठ दिखायो। दिखायो। इंद्र की घोर में मोर छिपे नी और हाथी छिपे नी, टपक लगायो। लगायो। कवि गंग कह सुण सा अकबर, जोगी का भेख अनेक रमो, पण ओ कर्म छिपे नी, भभूति लगायो। लगायो। तो एड़ा राजा बीजा हुवे जका सोना ही को रे ने उणियारो देखता ही ठा पड़ जाए। ठा पड़ गयो। तो राजा घोड़ा रे हणियाली तो पहुंच गयो। पहुंच गयो। और बी राजा हमें जाकन पूछ्यो के हुकम, आप कौन हो? कौन हो? तो राजा बोलियो के नल राजा मेरो नाव है। नाव है। नरवर कोट मारो गांव बिराजणो है। हवे। और तो राजा पूंगल रे हुणियोड़ी के नल राजा जको 12 साल रे बेके आयोड़ो है। हवे। तो राजा कह्यो, थे बठे तेली रे बठे के करो? हवे। हळ ई मरियो तो मरियो, काई कोनी, लावां दूजो। हवे। पण थे मेरे अठे आओ अन अठे रो। हवे। मारे घर बार है, किला है, कोट है, अंग मोरो। रो। तो नल राजा कह्यो, घर बार तो मेरे ही है। हवे। कोट किला बीजा हैंग हाँ। हैंग हाँ। पण यो घर बार में कोट किलो में रह्यो, फिको निकले कोनी। फिको निकले कोनी। अरे कहे निकली करी हैंग बात होई। हवे। एन थे अठे ही रो। एन आपरे डावड़ियों दासियों जकी ने मेली। हवे। और मेलन कह्यो बाई जी ने थे अठे लेन आओ रखे। हवे। हुआ तो बे बठे बी छोरियों की दासियों जान बीन राजा री रोणी ने लियाई। लियाई। एन बो नल राजा अन पूंगल राजा में दो ही भेळा रहण ढूक गया बठे। हवे। पूंगल में। हवे। तो दोयों रे आपसरी में भेळा रहते रहते केड़ो प्रेम होयो। हवे। के भेळो ही उठणो, भेळो ही बैणो, भेळो ही जीमणो, भेळो ही खेलणो करणो, के आठों ही पोर भेळा ही भेळा रहे। भेळा ही भेळा। हवे। तो हमें घणा थोड़ा दिन हुया है और अठीने हूँ बैठे बैठे 12 साल केना निकले, बोने ठा ई को पड़्यो। ठा निकल गया है। राजा रे पके रा 12 साल पूरा होण ढूका है। हवे। और राणियों रे दोयों री पेट में आशा ही। हवे। हमें राजा देख्यो भाई, कहीं न कहीं विचार करो, इतना दिन भेळा रेवड़ा, हमें बिछड़िया तो ही बेटो पाछो ठे नी। हवे। एन कहीं न कहीं स्कीम करो तो पाछा मेलो, यो मेलो कीकर। हवे। तो दोयों रे जोरदार रो प्रेम हुड़ो। हाँ। के ज्ञान घटे नर मूढ़ की संगत, ध्यान घटे मन में धीरज लायो। लायो। प्रीत घटे परदेस बसे तो भाव घटे नित का घर जायो। घर जायो। मान घटे कुछ मुख सूं मांगत, रोग घटे कुछ औखद खायो। खायो। कवि गंग कह सुण शाह अकबर, पाप कटे प्रभु गुण गायो। गायो। तो राजा पूंगल कह्यो के भाई लोभ बिनो तो पासो आईजे कोनी। आईजे नी। और हमने एड़ो करणो है। हवे। के दो ही रोणियों रे बच्चा होण आळा है। हवे। और उनमें आपसरी में आपे सनमन कर लो, मतलब हगपण कर लो। कर लो। और हगा हो जियो। हवे। तो हगा हुआ तो भले ही पासो आई जी जाई जी। नी ना जाई जी आई जी कोई। नी ना पासो आई जे कोई। नी। नी। तो हमें टाबर तो रोणियों रे पेट में हाँ। हवे। दोई कह्यो, भाई थारे सोरी हुए तो हूँ सोरो देऊँ। हवे। और थारे सोरो हो गयो तो हूँ सोरी देऊँ। हवे। इयो कारण दोई टाबरिया पेट में हा जो हगपण कर दिया। कर दिया है। तो कहे नली पिंगल पत्थर आया रा पारस पीपल हेठ। हेठ। बिण दिना कोटा थरपिया पसे ढोलो मरवण नेठ। नेठ। ढोलो मरवण तो पेट में हा। हवे। और पहला थकी हगाई कर दीनी है। दीनी है। तो हमें इतनी जे तो बात होंगे बाप दादे री, हमें अठे हूँ ढोला मरवण नी बात हरू है। हवे। तो बे टाबरिया दो ही पेट में आ, पहला ही हगपण ने वो कर दियो। हवे। के नरवर बाजा बाजिया रा पुंगल घुरिया निसोणा। निसोणा। मरवण जातरी भटियोणी रे पीव ढोलो चौवण। चौवण। तो हमें राजा 12 साल रा पूरा हो गया। हवे। और बसिया 6-6 महीनों रा हो गया है, हवे। दोयों री। हवे। और बठे ही बन दोयों ने फेरो दिखाड़ दियो है। दिखाड़ दियो। पुंगल में ही परणा दिया नैना नैनो ने। बठे हागी ठोड़ी। हौ। हवे। हमें बोने परणाए पता 12 साल पूरा हुया। हवे। और उन्हें उतर पाए बीजली हम्बी है। हवे। और रोणी देख्यो के उतर कोमी आज बीजली खिमे। हवे। तो ऊंडो खिमे उतर आदने रे खिमे विरोणे देश। देश। हूँ नल राजा री भारजा र ओ पुंगल थारो देश। देश। ऊंडी खिमे उतर आदने रे साती खटके सैल। सैल। हूँ नल राजा री भारजा र ओ पुंगल थारो देश। देश। तो हमें भाई पासा जे हों। हवे। और मारे गांव में होण ढूक गयो है। हाँ। और तो पासा आपरे राजधानी जमाए ले हों। ले। तो राजा राणी बो टाबरियो ले भेळो भी ढोले ने। हवे। एन आयरा मरवण लारे रेगी है। रेगी है। तो हमें बठे हूँ राजा रवाने हो गयो है। हवे। तो के बाळा तेरे कुबण कठे झटके न कठे ही ढोण बे हबीड़ करता। करता। दिन जाता जेज करे कोई नी। हवे। और उन्हें हमें ढोलो ही मोटियार होण ढूक्यो है। हवे। और बुने मारवाणी मोटियार होगी लारे। लारे। तो हमें दूजा तिल बधे तो ढोलो तो एकदम जाऊ जाऊ बधे। हाँ। एकदम 12 साल रो नादान मोटियार हो गयो। हाँ, भले ही है। तो 12 साल रो मोटियार हुयो है, उने नल राजा गयो परो। ढोलो नैनो, बीने ठा हो कोनी भाई, मेरी हगाई कियोड़ी है। कियोड़ी है, ठा हो कोनी। 6 महीनों रो टाबर ने के ठा कठे परणायो। हुआ भाई तो उने एक कुंभलमेर भाटियों रे बठे हावो आयो। और ढोले ने अठे ही परणा दियो। परणा दी भलाई। लारली बात तो पोंतर गया, नल राजा गया परा, राणी गी परी। हमें ढोलो एक रह्यो, बीने के ठा कठे परणाउड़ो के उड़ो। तो हमें पुंगल में लारे मारवाणी जकी मोटी हुगी। हाँ। और बाप ने तो कह सके नी। हाँ। और कह कीने, कह तो ही। हाँ। तो हमें रात री वे कुरजो कुरलाई। हाँ। और पूरी रात करो करो कियो न। सुबह जान मारवण कह्यो आपरे बाप ने। हाँ। के बाबा जी क्यों तो कुरजो ने मराई दो, हाँ, या समद बुराई दो। क्यों तो बाबो कुरजो मराई दो और क्यों समद दो दटाय। दटाय। राते कुरजो कुरलाई री गळती मोंजल रात। रात। तो कुरजो ने पूछियो के कुरजो थे क्यों कुरलाई? हाँ। तो कुरजो कह्यो के म्हारे तो धणी बिछड़ गयो। हाँ। म्हारे घर रो धणी हो एक ही कुरजो भेळो, बो टल गयो। टल गयो। इण वास्ते मैं हारी रात कुरलाई। कुरलाई। हाँ। तो हमें कुंभलमेर रे भाटियो ने ठा हो के ढोलो बठे लारे परणाउड़ो मारवण ने। हाँ। और बठे हूँ कोई न कोई बेटो कागद लेन आए, मारवण मोटियार होई जना लारे पछे इने बेर को कागद आयो, ढोले ने ठा पड़्यो, बीने परणीजी ने अमनाली बेटी ने छोड़ दे। छोड़ दे ही। आ अणमोने तणो जी। हाँ। तो बोए के कियो बेटे, बी नरवर कोट रो बींगे दोळी दोळी हैंग चौकियां लगा दी। टोटल। कोई भी बाहरलो आदमी आवे, हाँ, तो बीने लेन जेल में ठोक दे, ठोक। पकड़ ले। हमें कोई संदेश वाहक आवे तो ही बठे कीकर आवे। आवे। मतलब तारबंदी की भी दोळी। आवे। हमें पुंगल के करो तो करो की, बठे कीनी मेलो तो जाण दे कोनी। जाण दे नी। जना बोए कह्यो के कुओ होवे तो दाट दो और समदर दाट्यो नी जाए। जाए। कुरजो मारियो पाप होवे रे, थू कोई दूजी बात बता। बता। जना बिण कह्यो बामण मत मेलो बापजी रे, बामण निबळी जात। जात। ढोली मेलो हेरियो और बो अळगे हारी है रात। रात। ढोली ने मेलो थे। ओ काम ढोली करी, बामणो नी हुवे, बामण हळकी जात है। जात है। हुआ तो भाई, डोकरे होने रुपये रो नारियल मंडायो। मंडायो जोर हबीड़ो। और ढोली ने दे और नरवर कोट रवाने कर दियो। कर दियो है। तो कह्यो के बठे हाव होरो जाणो कोई नी। और बठे आडी चौकियों लागुड़ी है और चौकी में जाण को देला। हवे। ढोलो आगे नल राजा रो बेटो है, ढोलो नाव है। हवे। बीने जान तू है हमाचार देणा है बठे। खाली। हवे। के थने परणाउड़की मुंह, अरे बा मारवण है जकी थने अडीके और थने आ बधाई भेजी है। भेजी है। तो मारवण हा जका बी ढोले ने कहे, अरे ढोली ने कागद लिख लेकन दिया कई। हवे। और कागद में के के बातां लिखी। हवे। के आंगलियों मूंग केरी फलियों और दांत बत्तीसूं जोण। जोण, हाँ। ढोला थारी मारवण जण भळळ ऊगो भोण। भोण। एड़ी है के मारवण तेरे। थने बैठी है अडीके। हवे। उर तीखी मुंह पातळी रे पेट पीपळ रो पोन। पोन। ढोला थारी मारवण जण कस भुज रो कैकोण। कैकोण। के ढोला थारे देश में रे निपजे तीन रतन। रतन। एक ढोलो दूजी मारवी रे पछे करसो कसुंबो रंग। रंग। के ढोला थांसू ढोर भला रे सरे जंगल रो घास। घास। सांझ पड़े दिन आथमे रे बेई करे घरों री आस। आस। तो यूं लिख लिख ओळ बांध मेलिया मारवण। हवे। ढोले ने कह्यो, ढोर हुवे बे ही दिन भर सरे न आथणा घरे आवे। हवे। एन थू परणाउड़ो काल अठे पासी कदी याद ही को की नी। कदी आवे सा। हुआ तो ढोली गयो जाइन देखे तो नरवर कोट रे ओळे दोळे चौकियों लागुड़ी। हवे। देख्यो भाई, अठे तो हमें कोई दूजो इलाज लागे जो है कोनी, अठे तो कोई स्कीम करन जाणो पड़े, यूं कुण जाण दे। कुण जाण दे। तो ढोली गयो बाजार में। हवे। जाय परो किला 2 गुड़ लियो। हवे। गुड़ ले एक तगारी में ठोक मां नायो पाणी। हवे। पाणी नान गाळ न आपरे माथे ढोळ दियो। हवे। माथे ढोळियो न बेटो बो हियाळो हुई माखियों दौड़ी। हवे। बन्नाट बाजे माखियों रो। हवे। हुआ एक तरह रो कोढ़ियो हो गयो, क्योंकि माथे गुळ ढोळियो, माखा घणा हो गया धोळा। हाँ। तो एक चौकी वाळा पूछियो, कुण है भाई? क्यों बेटो बीं ढोली तकायो उड़ो न री बळुड़ो कह्यो के तेरो बाप। हाँ। क्यों धकली चौकी वाळा कह्यो, पूछ ही पड़े, ओ तो बापड़ो कोढ़ियो के गांव में जे कोई आटो लावण जाण दे कोनी। हाँ। ई कन पड़ियो है, हाँ, वो नारेळ के। हाँ। इन जाण दो के। हुआ तो वो गयो परो। हाँ। इयो करन गयो परो, धके जान देखे तो ढोलो हूतो है। हाँ। और इन ले जान बे कागदिया ढोले ने दिया है। दिया है। तो ढोले कागद पढ़िया है। हाँ। और पढ़ते ही एकदम बा बात याद आ गई। पछे तो ढोले ने ठा पड़ गयो के मेरो हगपण बठे कियोड़ो अन परणावड़ो पहला रो। हाँ। पण मैं हमें फाटक भर ली के? हमें फाटक भर ली, हमें हुवे की बात परणावड़की बीने पंतरावे कीकर। हाँ। तो ढोलो कागद बीजा पढ़न अबूठो फौरन हो गयो है। हाँ। होयो न बीने ओंबड़ ही बीने ठा पड़ गयो। हाँ। बिन देखियो आज कहीं न कहीं गड़बड़ हुई है। गड़बड़ हुई है। अबे। बिन जान पूछ्यो। अबे। के ढोला थू क्यों उमण दूमणो और नख सूं झोरे भींत। भींत। क्यों तने मैणो बोली और क्यों मरवण आई चीत। चीत। थने मरवला आज याद आई री कीकर इयो अबूठो फौरन हूतो उमण दूमणो। अबे। जना बिन कह्यो के मरवण कुण ही, किंगी है, कठे, मने तो ठा ई कोनी है, कुण मरवण के। अबे। इन बात रो मने तो ठा ई कोनी के। अबे। केड़ी मरवण है के। अबे। ढोले कह्यो के नी उमण दूमण और नी नख सूं झोरूं भींत। भींत। पाटण में घोड़ा खेलावता और बे दिन आया सीत। सीत। मने तो बे दिन सीत आया, कुण हो मरवण, कठे ही, की हो, मने कहीं ठा ई कोनी। अबे। और वो तो पाटण में घोड़ा खेलावतो। तो ढोले होरी दोरी रात काढ़ी। काढ़ी। दिन उगियो और उठने जान कहे के दिन बदे जड़े पूंगळ पूगे जड़ो कोई तोड़ियों रे बाड़े में जान कह्यो के ऊँटों ने। हवे। के कोई दिन बदे हूँ पहला पहला मने पूंगळ पुगावे जड़ो होए। हवे। जको हाँ भरियो बिच में रह गयो तो हूँ माथो बाढ़ देऊँ के। हवे। तो बोने ठा हो के ढोलो दिन बदियो पछे बेतो कोनी, बिंगे नेम हो। हवे। तो बो में तो हैंग नट गया। हवे। पण में एक कुंभळमेर भाटियों रो तोड़ियो जको बी भटियोणी रे दायजे में लावड़ो। हवे। बिन हो भरियो के थू मेरे माथे हाले नी। हवे। तो दिन थको तने पूंगळ छोड़ दूं। छोड़ दे हूँ। हवे। बिन कह्यो के किण गळी नाखूं गुगरा र किण गळ नाखूं रज। रज। दिवलो बाट संजोवतो थने मरवण मिलाऊं अज। अज। मेरे माथे हाले तो थने मिला दूं। हवे। तो मैं आ बात तो मोटी घणी है। हवे। आगलो भाग धकले भाग में हुणा हो। हवे। जड़ तक थे बण्या रहियो म्हारे चैनल माथे। अगर म्हारे चैनल में नया हो तो चैनल सदस्य लें घंटी वालो बटन दबा दियो और ताकि आवण वाली वीडियो री नोटिफिकेशन थने हैंगो पहला मिली। मिलो एक नए वीडियो में। जेड़े तांई हैंग भाई सणाऊं राम राम। राम राम।